कोई भी मोर आसपास के सरायपाली ब्लॉक के देखत हो, जहाँ भी अपन प्रमोशन करवाना चाहत हो, दुकान के कछु को होय, तो आप मन जरूर कहू, मैं चैनल में डालहूँ, प्रमोशन भी करहूँ। नहीं बनाते। का नहीं बनाते? बेटा, नहीं बनाते। ये देख सकत है, यहाँ पर अंडा के सब्जी रेडी हो चुके है संगवारी हो। जय जोहार संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथो संगवारी हो। तो संगवारी हो, रोशनी का करत है सुबह सुबह, देखथन हमन। तो रोशनी फिलहाल ए जगह नहीं है, कहाँ गे होती। देख सकत है पत्ता गोभी ला ए जगह सब्जी बनाए बा काट डारे हे। और यहाँ पर देख सकत है, यहाँ काय संगवारी हो, दाल। हाँ, ये दाल में पत्ता गोभी दी संगवारी हो, तो पकत हे, खाली भात भी पक गए। और संगवारी हो, देख सकत है रोशनी बरस घसत हे जगह ये। मैं भी बरस घसे, बरस घसे नहीं, जस्ट उठे हूँ, मुँह कान धोए हूँ। और घाम बहुत ही अच्छा लगा संगवारी हो, बादर रहिस ना, सब क्लियर हो गए हे, बादर पूरा क्लियर। देख सकत हो आप मन, कुछ इस प्रकार से बादर पूरा क्लियर हो गए, आसमान नीला नीला दिखाई देत हे। और यहाँ पर रोशनी बरस ला कैसे घस देत हे, देखत हे ते? घस, घस, नहीं घसो, मैं नहीं घसो। घसांगा। तो संगवारी हो, बरस रस घिस उसे खाना पीना खा डरे, मैं भी खा डरे, रोटी खा डरे। अब कहाँ घूमत हे वहाँ, और आज तो ज़्यादा कोनो जाना नहीं, कुछ काम नहीं। चलो आगे अपन बने रहो। तो संगवारी हो, आज कुछ नया करने वाला हूँ मैं। आज देख सकत हा, छह ठो अंडा लाए हो, देख सकत हा। तो ये अंडा ला मैं पहले गरम पानी में गरम करत हा, छीलत हूँ। आज अंडा बना खाना है। और यहाँ पर देख सकत हा, हमर छोटे टकला पैसा में खेलत हे, आए दे हमर बड़े टकली, दोनों जी खेले में मगन हे। तो चलो संगवारी हो, मैं यहाँ फटाक से मैं सब्जी बनात हा अंडा के। आज अंडा खाबो संगवारी हो। मोटर चालू करथन संगवारी हो, देख सकत हा यहाँ चालू हो गे। ए रे, पानी ला डाली एमे आप। संगवारी हो, देख सकत हा, पानी में हमन डाल देन अंडा, छह ठो अंडा। तो चलो, एला हमन उसरथन फटाफट। ये देख सकत हा, परे तोप देथन, तहन आगे के प्रोसेस चालू करबो। संगवारी हो, ये हमर घर में बिगाड़ू राम आ गे, हमर जतका कछु कहीं बिगाड़ा, ये देख ना, हमर लाइट ला बिगाड़ दिस, ये दे, ये दे, ये दे, सब ला टोर दिस, दे रे, हमर लाइट ला दे, सब ला टोर के खा दिस। संगवारी हो, कहाँ बनिस? कहाँ बनिस रे? हमर लाइट ला टोर के खा दिस, ये दे, ये दे, ये दे, ये दे, ये दे। ये बदमाशी करथे हमर घर आथे संगवारी हो, शैतानी काम करथे ये। ये टकला मुंडा। हेलो गाइस कर दे। Hello guys. मैं तोड़ दे कर दे। मैं तोड़ देखे। संगवारी हो, देखत हा अंडा खाए बा, प्याज ल पौलत हे, लेकिन रोवत रोवत पौलत हे भाई, का बोझ ल करे बर लागत हे ना। काला पीना ते हमेशा मैं करे ला। मैं खावा नहीं ना, मैं रांधा नहीं। और का बोले? अपने अच्छा खही, ओही अच्छा प्याज ला पौलत हे और रोवत संगवारी हो, एक ठो गुड न्यूज बता दे, रोवत रोवत पौलत हे। मोर खाए पिए वाला के चैनल खोले हूँ, देखा ओकर व्यवस्था करत हूँ मैं, मोर जाके चैनल देख लो, जोन देखो तीछे जाहू, आ जोन नहीं देखो ते मत जाहू चैनल में। जो खाए पिए के वीडियो देखा ना, सपोर्ट कर देती मन जाहू। देखे बा। तो मोर खाए पिए के चैनल भी खोले हूँ, मोतीलाल विलेज ईटिंग के नाम से, तो ओकर व्यवस्था करत हूँ, ठीक है। अउ संगवारी हो, एक ठो बात कहत हूँ आप मन ला, कोई भी मोर आसपास के सरायपाली ब्लॉक के देखत हो, जहाँ भी अपन प्रमोशन करवाना चाहत हो, दुकान के कछु को होय, तो आप मन जरूर कहू, मैं चैनल में डालहूँ, प्रमोशन भी करहूँ। और मोर जो भी पेट्रोल खर्चा रही, जो भी मोर चार्ज रही, ओला दुहू आप मन, 200, 400 जतको होय, आप मन प्रमोशन करहूँ और आप मन के दुकान ले बताहूँ, पूरा बताहूँ, आप मन कहा पहला डिसाइड करे हूँ, सोच समझ के लिए बहुत सोचे समझे हूँ, ताकि मोर भी कुछ पेट्रोल खर्चा निकल जाए। अउ का करो, प्याज ला काटत हो तो आंसू निकल जात संगवारी हो, आप मन ध्यान दो थोड़ा, जेकर जरूरत रही ते कांटेक्ट करू, मोला कमेंट करू, मैं आप मन के दुकान जाहूँ, आप मन के दुकान ला बताहूँ, पूरा प्रमोशन करूँ। ए फूलमता, फूलमता तोला कइसे लागत हे? फूलमती, फूलमती मोला बने लागत हे, मोर आंसू गिरत हे गा। फूलमती, फूलमती तोला कइसे लागत हे? फूलमती, फूलमती मोला बढ़िया लागत हे गा, मोला कुछ नहीं लागत हे गा। चाचा ल खेला हा? नहीं, मोला नहीं खिलात हे, मैं अंडा तक नहीं दे टूरा ल मैं। तोला नहीं देवा। तोला नहीं देवा मैं। ते मोला खिलात हस? मैं बेटा धरे हँव। का धरे हस? मैं बेटा धरे हँव। बेटा धरे हस, टकला धरे हे। नहीं बनाते। का नहीं बनाते? बेटा न थोड़ा नहीं बनाते। पैसा नहीं धरत हे। कैसे खेले के बना दी, देखा तो संगवारी हो। काय खात हा? मैं काय खा? अंडा नहीं खाता संगवारी, ये दे, उसान डारे हन, ये दे, चार पांच ठन अंडा, दू ठन अंडा फूट गिस, मजा नहीं आइस। त अभी हमन अंडा के सब्जी बनाबो और एकर अलग से मैं वीडियो बनाने वाला हूँ, अलग से, मोर अलग चैनल है, कुछ नया करत हूँ ना, कुछ नया हट के करत हूँ। अब हम देखे मिलही और खवाई पियाई के अलग चैनल देखे मिलही आप मन ला। महूँ अरुण कन कस करत हूँ। अरुण भाई, वीडियो देखत हस ना? इसने करथे अरुण भैया। तो संगवारी हो, आप मन देख सकत हा, यहाँ पर हल्दी, मिर्च, मसाला और यहाँ पर प्याज स्याज जो कुछ, और यहाँ पर अंडा, ये देख सकत हा, अंडा पूरा नीच डारे हूँ, सना गे हे, ठीक है। और लाइन गोल हो गए संगवारी हो, लाइन आई तहन फिर से चालू करबो। संगवारी हो, फाइनली लाइन आगे संगवारी हो, देख सकत हा, बरत हे, आए दे हमर करही, तो चलो रांधथन। तो संगवारी हो, आप मन देख सकत हा, यहाँ पर मोर अंडा, छह ठन अंडा में चार ठन अंडा ठीक है, और दू ठे अंडा फूट गए है। और यहाँ पर फूटे वाला तरत हा, देख सकत हा, तो कुछ इस प्रकार से लाल लाल हो गए है। संगवारी हो, अभी करीबन 12 बज चुके हैं संगवारी हो, और देख सकत हा, जतका ही मोर रांधना काम रहिस अंडा के, तो अंडा साग पका दे हूँ, पूरा तर तोरी के कर कोरी कंप्लीट देख सकत हा पकत हे। और वहाँ पर हमर भात पकत हे ओदे, आ जगह आगे में साग पकत हे। तो चलो पकन देथन एला। संगवारी हो, अभी करीबन 12, 12:30 हो चुके हैं संगवारी हो, और मैं नहा धो के रेडी हो चुके हूँ, देख सकत हा, साड़ी भी पिन ले हूँ। और यहाँ पर देख सकत हा मोर सब्जी, ये देख सकत हा, यहाँ पर अंडा के सब्जी रेडी हो चुके हैं संगवारी हो, ये देख सकत हो। तो चलो मैं फटाफट खाथों संगवारी हो। संगवारी हो, एकर अलग से ब्लॉग बनने वाला है खाना पीना के, तो आप मन ला बताए भी हूँ। डिस्क्रिप्शन में या कोई जगह मैं लिंक शेयर नहीं करूँ, बस आप मन ला देखना के इच्छा है तो डायरेक्ट ही देखू, तब फिर देखे पहू। सब्जी तो नहीं दिखाता जी। चलो हम खाथन, तब फिर मिलथों खाए के बाद। तो संगवारी हो, फाइनली मैं खा डारे संगवारी हो, पेट भर गे संगवारी हो, अंडा चार पांच ठन अंडा रही संगवारी हो, पेट भर गे, पूरा टन टन ले लागिस जी। अब मैं आराम करथों, रोशनी भी खा डारिस। ओके संगवारी हो, अभी करीबन 8 बज चुके हैं संगवारी हो, और ब्लॉग के देख के आए छो आप मन। तो अगर आप मन ला अच्छा लगिस होही आज के ब्लॉग मोर, तो चैनल ला सब्सक्राइब कर दो, वीडियो लाइक कर दो, शेयर कर दो। कैसे रोशनी? और रोशनी के टीवी नहीं चलत हे, ओकर मोला परेशान कर देथे, टीवी ल बना, टीवी ल बना, काबर सिग्नल आत नहीं, घेच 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 करत हे। त नहीं बनाहा ना, तब तक ये मोर जान खा दी, मोला वीडियो बनान दे ही नहीं ना रे। ये टेटका मुड़ी कस कैसे हलात हे। तो बस जी, आज बर तो अतकीच हे। अच्छा लगी तो लाइक कर दू फुल अच्छा से। अउ ए दई तो व्यू डाउन हो गए हे, अब का करे सकबो, जतका सपोर्ट करे ततका करिहा। चलो बाय बाय, टाटा, सी you.